बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदि रसूलिल्लाह व अला आलिहि व सहबिहि अजमाइन। 111 नादिर सीगा है दुरूद व सलाम पर मुश्तमिल किताब सलात व सलाम बराए ज़ियारत खैरुल अनाम, जो 2 हिस्सों पर मुश्तमिल है, उसके दूसरे हिस्से की क़िराअत का शर्फ़ हासिल करते हैं। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुहयी बिहा रूही व तुवफ़्फ़िरु बिहा फ़ुतूही व तदफ़उ बिहा हुज्बी व तुनव्विरु बिहा क़ल्बी व तुवक्किदु बिहा हुब्बी व तुहक्किकु बिहा क़ुर्बी व तुज़क्की बिहा लुब्बी व तुफ़र्रिजु बिहा करबी व तुकशिफ़ु बिहा गम्मी व तग़फ़िरु बिहा ज़ंबी व तस्तुरु बिहा ऐबी व तुतअहिलुनी लिरुयतिही व मुशाहिदतिही व तुसइदुनी बिमकालिमतिही व मशाफ़िहतिही व सल्लिम अलैहि व अला आलिही व अस्हाबिही व अज़वाजिही व ज़ुर्रिय्यातिही वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मुहम्मदिन मज़हर असरारिका व मंबअ अनवारिका अद्दाल्लि इला हज़रत ज़ातिका सलातन तर्ज़ाहा मन मिन्ना लहू मा दाम मूसा नजिय्यम व इब्राहीम खलीलम व मुहम्मदुन नबिय्या। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन नूरिल जमाल वल कमाल वारनी वजहुस सबीह फिल जमाल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन कमा सल्लैता अला सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन कमा बारकत अला सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना व मौलाना इब्राहीम फ़िल आलमीन इन्नका हमीदुम मजीद। अस्सलामु अलैका अय्युहन नबी व रहमतुल्लाहि व बरकातुहू। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि अदद इनआमिल्लाहि व अफ़ज़ालिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि कमाल निहायत लिकमालिका व अदद कमालिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक व कर्रिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तशरहु बिहा सदरी व तुसहिलु बिहा अमरी व तुयस्सिरु बिहा उसरी व तक़दी बिहा वतरी व तग़फ़िरु बिहा विज़री व तरफ़उ बिहा ज़िक्री व तदफ़उ बिहा दुर्री व तुजबिरु बिहा कसरी व तुग़नी बिहा फ़क़री व तुतीलु बिहा उमरी व तुनव्विरु बिहा क़ब्री व अला आलिहि व सहबिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यतिहि व अला अहलि बैतिहि अदद मा फ़ी इल्मिका सलातन दाइमतन बिदवामि मुल्किल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि अला सिर्रि वजूदिका व मज़हर वुद्द जूदिका व ख़ज़नत मौजूदिका। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन कमा सल्लैता अला सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन कमा बारकता अला सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना व मौलाना इब्राहीम फ़िल आलमीन इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन फ़ी कुल्लि वक़्तिन व हीनिन सलातन नसअदु बिहा फ़िद दुनिया वद्दीन व अला आलिहि व सहबिहि व सल्लिम अजमाइन। ला इलाहा इल्लल्लाहुल मलिकुल हक़्क़ुल मुबीन मुहम्मदुर रसूलुल्लाह अस्सादिक़ुल वअदुल अमीन सल्लल्लाहु तआला अलैहि व आलिहि व सल्लम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अब्दिका व रसूलिका नबिय्यिल उम्मी व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यतिहि कमा सल्लैता अला सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अन्नबिय्यिल उम्मी व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यतिहि कमा बारकता अला सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना व मौलाना इब्राहीम फ़िल आलमीन इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तफ़्तहु लना बाबहु व तुस्मिउना लज़ीज़ ख़िताबिही व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मुहम्मदिन मिफ़्ताहिल मआरिफ़ व अला आलिहि व सहबिहि अदद हसनात कुल्लि आरिफ़िन व गारिफ़िन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा।
लब्बैक अल्लाहुम्मा रब्बी व सअदैक। सलवातुल्लाहिल बर्रिर रहीम वल मलाइकतुल मुक़र्रबीन वन नबिय्यीन वस्सिद्दीक़ीन वश्शुहदाए वस्सालिहीन वमा सब्बह लक मिन शैइन या रब्बल आलमीन अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन इब्न अब्दिल्लाह ख़ातमिन नबिय्यीन व सय्यिदुल मुरसलीन व इमामिल मुत्तक़ीन व रसूल रब्बिल आलमीन अश-शाहिद अल-बशीर अद-दाई इलैक बिइज़्निक अस्सिराजिल मुनीर व अलैहिस्सलाम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मुहम्मदिन वजमा बैनी व बैनहु फ़िद-दुनिया क़ब्ल अल-आख़िरति फ़ी ख़ैरिन व लुत्फ़िन व आफ़िया सल्लल्लाहु अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद। अल्लाहुम्मा अजमा जमीअ अज़कारिज़-ज़ाकिरीन व जमीअ सलवातिल मुसल्लीन वजअल ली जमीअ अल-अज़कार लिज़िक्रा व जमीअ अस्सलवात लिसलाती अला सय्यिदिना मुहम्मदिन शफ़ीअल मुज़निबीन व अला आलिहिल मुतahhiरीन अल-कामिलीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मुहम्मदिन अल-बाबिल मफ़्तूह लित्तालिबीन वल फ़ैज़िल ममनूह लिलवासिलीन सलातन तजमअना बिही सल्लल्लाहु अलैहि व आलिहि व सल्लम फ़िद दुनिया वद्दीन व अला आलिहि व सहबिहि व सल्लिम। अस्सलातु वस्सलामु अलैका अस्सलातु वस्सलामु अला मा फ़ी इल्मिल्लाहि अलैका या रसूलल्लाह दाक़त हीलती व अंत वसीलती फ़अदरिकनी सरीअन बिइज़्ज़तिल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम वबारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि बिअदद निअमिल्लाहि अला ख़ल्क़िहि व अफ़ज़ालिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलवातुल्लाहि व मलाइकतिहि व अंबियाहि व जमीअ ख़ल्क़िहि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अलैहिमुस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला रूहिही महराबुल अरवाह वल मलाइकति वल कौन। अल्लाहुम्मा सल्लि अला मन हुवा इमामुल अंबिया वल मुरसलीन। अल्लाहुम्मा सल्लि अला मन हुवा इमामु अहलिल जन्नति इबादुल्लाहिल मुमिनीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी मलअत क़ल्बहु बिन जलालिका व ऐनहु बिन जमालिका फ़अस्बह फ़रहम मसरूरन मुअय्यदन मंसूरन व अला आलिहि व सल्लिम तस्लीमन वल्हम्दुलिल्लाहि अला ज़ालिक। अल्लाहुम्मा या ज़ल जलालि वल इकराम सल्लि व सल्लिम व बारिक अला इमामि अंबियाइका सय्यिदि रुसुलिका सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अला जमीइ इख़वानिहि मिनन नबिय्यीन वल मुरसलीन व जमीइ इबादिका अस्सालिहीन मिन अहलिस समावाति वल अर्दि व अला मअहुम बिरहमतिका या अरहमर राहिमीन या अल्लाह या ज़ल जलालि वल इकराम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला रूहि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन फ़िल अरवाह व अला जसदिही फ़िल अजसाद व अला क़ब्रिही फ़िल क़ुबूर। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन नूर व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन शजरतिल अस्लिन नूरानियति व लमअतिल क़ब्दतिर रहमानियति व अफ़ज़लिल ख़लीक़तिल इंसानियति व अशरफ़िस सूरतिल जिस्मानियति व मअदनिल असरारिर रब्बानियति व ख़ज़ाइनिल उलूमिल इस्तिफ़ाइयति साहिबिल क़ब्दतिल अस्लियति वल बहजतिस सनियति वल रुतबतिल अलियति मन इंदरजतिन नबिय्यून तहत लिवाइहि फ़हुम मिन्हु व इलैहि व सल्लि व सल्लिम व बारिक अलैहि व अला आलिहि व सहबिहि अदद मा ख़लक़्त व रज़क़्त व अमत्त व अहयैत इला यौमि तबअसु मन अफ़नैत व सल्लिम तस्लीमन कसीरन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नूरिल अनवार व सिर्रिल असरार व तिर्याकिल अग़यार व मिफ़्ताह बाबिल यसार सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल मुख़्तार व आलिहिल अतहार व अस्हाबिहिल अख़यार अदद निअमिल्लाहि व अफ़ज़ालिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन हबीबिर रहमान व सय्यिदिल अकवान वल हाज़िर मअ मन सल्ला अलैहि फ़ी कुल्लि ज़मानिन व मकानिन व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन बिअदद हसनाति सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन नूरिज़ ज़ाती व सिर्रिस सारी फ़ी साइरिल अस्माइ व सिफ़ात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला ज़ातिल मुहम्मदिय्यतिल लतीफ़तिल अहदिय्या शम्स समाइल असरार व मज़हरिल अनवार व मरकज़ मदारिल जलाल व क़ुत्ब फ़लकिल जमाल। अल्लाहुम्मा बिसर्रिही लदैक व बिसैरिही इलैक आमिन खौफ़ी व अक़िल असरती
واذهب حزني وحرصي وكن لي وخذني إليك مني وارزقني الفناء عني ولا تجعلني مفتونا بنفسي محجوبا بحسي واكشف لي عن كل سر مكتوم يا حي يا قيوم. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد السابق للخلق نوره ورحمة للعالمين ظهوره عدد من مضى من خلقك ومن بقي ومن صعد منهم ومن شقي صلاة تستغرق العد وتحيط بالحد صلاة لا غاية لها ولا منتهى ولا انقضاء صلاة دائمة بدوامك وعلى آله وسلم تسليما مثل ذلك. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد في كل لمحة ونفس بعدد كل معلوم لك. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد في كل وقت وحين صلاة نسعد بها في الدنيا والدين وعلى آله وصحبه أجمعين. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد نور الجمال والكمال وارني وجه الصبيح في الحال. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد خير العباد وبجاهه صلى الله عليه وسلم بلغنا المراد. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد الباب المفتوح للطالبين والفضل الممنوح للواسلين واجمعنا به في الدنيا والدين وسلام على المرسلين والحمد لله رب العالمين. اللهم يا كريم صل وسلم على عبدك ونبيك الكريم وصل يا رؤوف يا رحيم على عبدك ورسولك الرؤوف الرحيم بقدر عزتك وحق قدره ومقداره العظيم. فإن تولوا فقل حسبي الله لا إله إلا هو عليه توكلت وهو رب العرش العظيم. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آله صلاة تعدل جميع صلوات أهل محبتك وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آله سلاما يعدل سلامهم. إلهي بجاه سيدنا ومولانا محمد صلى الله عليه وسلم عندك ومكانته لديك ومحبتك له ومحبته لك والسر الذي بينك وبينه أسألك أن تصلي وتسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آله وأن ترزقنا حبه وحب من يحبه وأن ترزقنا اتباعه والاقتضاء بآدائه وسنته وأن تكسب علينا ما سكبته عليه من نور وضياء وخشية ومن حب حتى تصبح ربانيين لا نصلح إلا حضرتك. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد وعلى آله وعلى جميع الأنبياء والمرسلين وعلى جبريل وميكال وإسرافيل وملك الموت وحملة العرش وعلى الملائكة أجمعين وعلى الأولياء والصالحين وعلى جميع عبادك المؤمنين في كل لمحة ونفس عدد ما وسع علمك آمين. اللهم إني أسألك بنور وجه الله العظيم الذي ملأ أركان عرش الله العظيم وقامت به أعوالم الله العظيم أن تصلي وتسلم على سيدنا ومولانا محمد ذي القدر العظيم وعلى آل نبي الله العظيم بقدر عظمة ذات الله العظيم في كل لمحة ونفس عدد ما في علم الله العظيم صلاة دائمة بدوام الله العظيم تعظيما لحقك يا مولانا يا محمد يا ذا الخلق العظيم وسلم عليه وعلى آله مثل ذلك واجمع بيني وبينه كما جمعت بين الروح والنفس ظاهرا وباطنا يقظة ومناما واجعله يا رب روحا لذاتي من جميع الوجوه في الدنيا قبل الآخرة يا عظيم. اللهم صل وسلم وبارك عليه وعلى آله وصحبه عدد ما خلقت ورزقت وأمت وأحييت إلى يوم تبعث من أفنيته. اللهم صل وسلم أفضل صلواتك التامات المباركات وأكمل تسليمات
कज़्ज़ाकियात तिज़्ज़ाहियात वअज़म बरकातिक अलआतिरात अलआबिक़ात वअशरफ़ रहमातिक अलमुतवालियात अस्सातिआत अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व तक़ब्बल मिन्नी अफ़ज़ल अस्सलावात व अशरफ़हा व अक्सरहा व अकबरहा व अतम्महा व अअम्महा व अहन्नहा व अदवअहा व अजमअहा व अजमलहा व अकमलहा व बारिक अला हज़रतिही औफ़र अलबरकात व असअदहा व अदवमहा व अअज़महा व अस्माहा व अज़हाहा व अजलाहा व अबहाहा व औफ़ाहा व अज़काहा व अस्फ़ाहा व अरक़ाहा व अबक़ाहा सलातन ज़ाहियतन ताहिरतन ज़ाहिरतन बाहिरतन आमिरतन आलियतन नामियतन बाहियतन सामियतन शाफ़िअतन शारिहतन राबिहतन नाफ़िअतन साफ़ियतन नाजिहतन फ़ाइक़तन नक़ियतन सनियतन अलियतन राइअतन ज़कियतन मशमूलतन बिरूहिल हुब्बिल कामिल वल इख़लासिश शामिल वर्रिज़ाइल तम्म वल क़बूलिल अम्म वस्सवाबिल अमीम वन नईमिल मुक़ीम। अल्लाहुम्मा सल्लि अला मिश्कात जिस्मिही व मिस्बाह क़ल्बिही व ज़ुजाजत अक़लिही व कौकब सिर्रिहिल मूक़द मिन शजरतिन अस्लुहा अन्नूरुल मुफ़ीद व अलैहि मिन नूर रब्बिही नूरुन अला नूर बल सल्लि अला ज़मीरिल बारिज़िल मशहूर फ़िन नूर अस्सानी अल आख़िर अल मज़रूब बिहिल मिसाल फ़ी आलिमिल मिसाल। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन ख़ातमिल अंबिया व सय्यिदिल अस्फ़िया व मअदनिल असरार व मनबइल अनवार व जमालिल कौनैन व शरफ़िद दारैन व सय्यिदिस सकलैन सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिनिल मख़सूस बिक़ाब क़ौसैन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी सल्ला अलैहि रब्बुना फ़ी मुहकम किताबिही व अमर अन युसल्ला अलैहि व युसल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अलैहि व अला जुमलति रुसुलिक व अंबियाइक व ज़ुमर मलाइकतिक व अस्फ़ियाइक सलातन तुअम्मु बरकातुहा अलमुतीईन मिन अहलि अर्दिक व समाइक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिल्लज़ी मलात क़ल्बहु मिन जलालिक व ऐनहु मिन जमालिक फ़अस्बह फ़रियम मसरूरम मुअय्यदन मंसूरन व अला आलिहि व सहबिहि व सल्लिम तस्लीमा वल्हम्दुलिल्लाहि अला ज़ालिक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि सलातन तज़िनुल अर्दीना वस्समावाति व अदद मा फ़ी इल्मिक अदद जवाहिर अफ़राद कुर्रतिल आलिम व अज़अफ़ ज़ालिक अन्नक हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन नबिय्यिल कामिल व अला आलिहि सलातन ला निहायत लहा कमा ला निहायत लिकमालिक व अदद कमालिहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि सलात अहलिस समावाति वल अर्दीन अलैहि व अजिर या मौलाना लुत्फ़िकल ख़फ़ी फ़ी अमरी वरनी सिर्र जमील सुनैक फ़ीमा वम्मिलहु मिनका या रब्बल आलमीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिनिल हबीबिश शफ़ीक़ अर्रऊफ़िर रहीम व अला आलिहि व सहबिहि व सल्लल्लाहु अला नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व सहबिहि अजमईन।